मूं हवलदार उठे रवाना हुयो, जके बारू कोरो धुओ इज धुओ। मैं कियो, ओ काय है रे, कोई देखीज तो कोनी। मैं कियो, काय यार धुओ धुओ। पछे आयो देखियो, अठे गांव में जो अठे सोपू जातो तू कारी थार ने बीजी बारन जोरदार। पछे ये मारे गेस्ट, मैं की बियो जिप्सी में फटाफट, आज मूं तम फेरवू हुदा आज तो अठे। तो मैं हुआ रवाने, जो पतली गली में भरिया, जो अंधे कोटा, अंधे कोटा, मैं की उल्ली जियो मती रे, बा उल्ली जइयो। पछे देखियो रैड़ो, मैं कियो, मारो बा कतरो जोरदार रैड़ो हुओ है, मैं कियो। पछे अइया पे अट्टे माथे, अट्टे माथे अइया न मो अट्टे माथे देखी मरसो। मैं कियो, हो, जोरदार मरसो है, देखो भाई, थोरे खाने थे पा जोरदार नंगी नंगी मरसो है, बारो पी, कई मरसो न टमाटर ने केरा कई उबा है अट्टे माथे। ने पछे ओ बारो पा मो अट्टे रो व्यू वताऊं थोने, जोरदार अट्टे रो व्यू मोरे। आ बारो पी थार गाड़ी उबी है अटे ने, ओ बारो हमें जोरदार मगरो, बारो पा मगरो थे ओरखता तो पा बताओ जी के क्यों मगरो हो। ने मो अट्टे रो व्यू बारो खाली थे। अतरो जोरदार व्यू है, क्योंकि मारे आज आवता ता गेस्ट रे। तो मैं बारो भी अटे मैं बढ़िया बैठवारू है जोरदार ने। अटे मैं सब तैयारी हारी करे नी मिली थी आज, मारे गेस्ट आवता आज, बारो बार टेबल कुर्सी में बीजी खाणू वाणू आज अटे राखी तू, मैं कि आज तो अट्टे मारे काढ़ो नाड़वा, देखे 31st है मैं कियो। ने आपे पधार जियो।